एक्शन मोड रे बलांगीर पुलिस क्लीन क्रिमिनल अभियान रे 30 रु अधिक निशा बेपारी गिरफ 10,000 रु अधिक कप्सिर बोतल जबत करिछि पुलिस। या सेमानक निकटरू बंदूक भी जबत होइछि। अधिक सूचना पे आम बलांगीर ब्यूरो हेड चित्तरंजन मिश्र आम सहित वर्तमान जोड़ी होइछंती फोन लाइन रे। चित्तरंजन, विपुल परिमाण रे कफ सिरफ जबत होइछि, यास निशा बेपारी को मध्य गिरफ करे जाइछि। हाँ, निश्चित भाव में कहवा सुनीता, आज बलांगीर पुलिस गोटे प्रकार एक्शन मोड को आसी एवं गत 2 दिन धरी विभिन्न स्थान रे चढ़ाऊ करिथिला एवं गोटे प्रकार जदि देखिबा बलांगीर पुलिस रो एबे क्लीन क्रिमिनल अभियान जारी रही एवं एवं निशा बेपारी उपरे नजर रखी बलांगीर पुलिस एवं 2 दिन भितरे जहाँ 37 जन को आनी सारा एवं वर्तमान जन जन करी अभियुक्त को टाउन थाना को अणा जाउछि। आउ किछि समय पर बलांगीर एसपी पहुंचे टाउन थाना रे एवं समस्त अभियुक्त को कोर्ट चलाण करा जिवो एवं जहाँ सूचना रही 12 पाखापाखी 12,000 बोतल कफ सिरप जबत कराई एवं बलांगीर किभली भाव में जो निशा बेपार नेटवर्क चलता ताकू खुलासा करिछि बलांगीर पुलिस आमे कहि परिबा एवं मोटामोटी जदि देखिले बलांगीर शहर समेत बलांगीर जिला एपरिकी बलांगीर रु कटक बलांगीर रु ब्रह्मपुर एभली भाव में जो निशा बेपार चेर लंबी थिला ताकू खुलासा करिछि बलांगीर पुलिस एवं आउ किछि समय पर सांबादिक सम्मेलन हेबो। सांबादिक सम्मेलन रे सविशेष सूचना देबे किंतु जहाँ जना पड़ी वर्तमान अभियुक्त मानू टाउन थाना रे अटक रखा जाइछि आउ किछि समय पर कोर्ट चलाण करा जिवो। बहुत धन्यवाद आपको चित्तरंजन मिश्र आम बलांगीर ब्यूरो हेड जोड़ी होते फोन लाइन रे विस्तृत भाव सूचना दौले।